अरे आम्ही पारेदार आहोत ते मनुष्याच्या सुखदुःखाचे त्याच्या नशिबाचे त्याच्यावर येणाऱ्या संकटांचे त्याच्या डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याचे आणि ओठांवर येणाऱ्या हास्याचे सगळ्याचे या सगळ्याचे पारेदार आहोत आम्ही नमस्कार स्वामी व्यक्त हो आपल्या स्वामी शिवाय या चैनल और आप लोग खूब खूब स्वागत है स्वामी भक्त हो आज तुम्हारा ऐका है असा एक मंत्र जो मंत्र ब्रह्मांड नायक राजा धीराज श्री स्वामी समर्थानी संगित है स्वामी संगता हा मंत्रा मु तुम्हारे आयुष्या सर्व संकट निवारण होना है हा अत्यंत प्रभावी मंत्रा सामर्थ्या तुम नशीब उजड़ा है हा मंत्र फिनिटे रोज ऐकल्याने तुमच्या घरात दैवी वातावरण तयार होऊ शकते आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा दूर होऊ शकतो तुम्ही हा जागृत मंत्र रोज दहा मिनटे ऐका आणि बघा तुमचं मन शांत होईल समाधानी आणि सकारात्मक होईल आणि मग तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी सगळे अडथळे दूर व्हायला सुरुवात होईल स्वत स्वामी समर्थ महाराज माला सांगता है, उबिंधास समूर्जा, तुझे काम न होना, दगमगून जाऊंगा कुछ, मैं सदैव तुझे पाठीशी है। तर स्वामी वक्तों, आ आपकल को स्वामी समाज तो का अत्यंत प्रभावी मंत्र, लक्ष्यपूर्वक और शांत चित्ता नहीं का। शक्तिशाली मंत्र जपाजा, नियमित साधने मोड़े जपा मुला सर्वप्रथम मानसिक शांतता मिलते घर अपने मनामें शांतता सात्विक ऊर्जा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते हाँ मंत्र जप स्वामी महाराज की अपने वृपा रहा स्वामी स्वामी महाराज कृपादृष्टी मु जीवन अनेक अशक्य वकटे लीलाया दूर होता स्वामी समर्थ महाराजांच नित्य निर्मित नाम स्मरण के सर्व संकट विरघत आयुष्या नवीन पहाट उगवायला सुरुआत होती जय जय स्वामी समर्थ जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्री दत्तात्रेय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः श्री दत्तात्रयाय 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 श्री स्वामी समरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु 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 श्री स्वामी सवरथाय नमः श्री श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री, श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरधाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरधाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरधाय नमः श्री स्वामी सवरधाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्ताय नम जगद्गुस्वामी श्री श्री समरथा नम श्रीदत्ताय नम जगद्गुस्वामी समरथा नम श्रीदत्ताय नम जगदुरुश्रीस्वामी समरथा नम श्रीदत्ताय नम

श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरुश्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्री श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्री श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्री श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरुश्री स्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय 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 नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरुश्री स्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथा नम श्रीदत्ताय नम जगद्गुस्वामी समरथा नम श्रीदत्ताय नम जगद्गुस्वामी समरथा नम श्रीदत्ताय नम स्वामी समरथा नम श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः श्री दत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः श्री दत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः श्री दत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्री दत्तात्रियाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री श्री स्वामी समर्थाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगतगुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथा नमः श्री दत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री दत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथा नमः श्री दत्तात्रियाय जगद्गुरु श्री स्वामी सवरथाय नमः श्री श्री स्वामी सवरथाय नमः नम श्री स्वामी स्वामी नम श्रीदत्ताय श्री जगद्गुश्रीस्वामी समराय नम श्रीदत्ताय श्री स्वामी समराय नम श्रीदत्ताय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रेयाय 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 नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरुश्रीस्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः श्री स्वामी समरथा श्री श्रीदत्ताय नमः जगद्गुरु समरथा स्वामी श्रीदत्ताय नमः श्री समरथा नमः जगद्गुरु श्री स्वामी समरथा नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरुश्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समर्थाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः जगद्गुरु श्री स्वामी समरधाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रेयाय नमः जगद्गुरु श्रीस्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रियाय नमः जगद्गुरुश्री स्वामी समरथाय नमः श्रीदत्तात्रयाय नमः श्री स्वामी समर्था नमः श्री दत्तात्रियाय नमः